जय सेवालाल। तम देख रे छो 7 टीवी गोर बंजारा, म तमार जादव सीनू नायक। अज बिचकुंदा भद्राल तांडा कामारेड्डी जिल्लार माई घणो पाणी पड़रो। तो ई पाणी तीन दाड़ छ करन केताणी केरे छ। अब तमार एरिया मा पड़रो छ को कोनी को मालूम छेनी, पण तेलंगाणा मा मात्रम घणो को तो घणो पाणी पड़रो इदे एकंधार। तो प्रेजेंट मा श्री जगदंबा याडी सेवालाल महाराजेर मंदिर बिचकुंदा भद्राल तांडा कामारेड्डी जिल्ला तेलंगाणा मा छूं। तो हम बंदा मेले जगुन मंदिर आता करंट डगरगी छ जरा। ई जगदंबा याडीर मूर्ति छ, रामराव बापूर हातेती भेटी। मार याडी सलका याडी। तो मस्त पाणी पड़रो छ इदे। सेवालाल महाराजेर मंदिर। आता गुड़ीकन इदे जागा हम लिदे 7 लाख रुपयान। तो आता पूरा नवीन झाड़ी घालेचा। गुड़ीकन जरा हरो भरो रेणु करन केताणी ना। तो इदे ये झाड़ी अन उदे वो वेले दिकारे जकोण तोरीरी वेले छ, जरा काई को दसे नगाणेन खायेन काम दिये करन केताणी याडीन बाबा घाल मेले छ। तो इदे ये झाड़ी छ। आता जांभेर झाड़, अजी काई करन कतो, दानिमा कायार झाड़, अजी सागुनार झाड़, बादामेर झाड़, नीलगिरीर झाड़, फुलेर झाड़, एसे घाल मेलेचा। अन अजी रोडेर बगले आरा जकोण छेंडीर झाड़ भी तो घाल मेलेचा। अब बस। रामराव महाराजेर जयंतीर दाड़ झाड़ी घाले अन फरन जयंती करन कतो 7 तारीख बापूर तारीख अन बापूर जकोण पौर्णमी, गुरु पौर्णमी दाड़ बापूर जयंती करत पड़ी। अनु 7 तारीख करतो इदा हम घाले झाड़ी। गुरु पौर्णमी जरा म हेतो कनी, एक्सीडेंट हेगी ती। तो हनुच लारती 28 तारीख काल परम गी। तो 28 तारीखेर अजी थोड़ीसी एक झाड़ी घाले। तो अबेर घड़ीन तो एदे हनु झाड़ी समोरच छ एदे। दिकारे हुणो एदे सागुनार झाड़। दे जांभेर झाड़ छ, जांभेर झाड़ अन ओर बगलेर माय जकोण बादामेर झाड़। तो एसे झाड़ी घाले, देख पाणी घणो पड़रो। तो ये पाणी मा से संभाळन जरा जाग्रता रेणु करन केताणी मार मनवी छ। आता आपण मंदिरेकन, श्री जगदंबा याडी सेवालाल महाराजेर मंदिरेकन पोथी पुराणाम घाल मेले ते। लातूरेती वसंत महाराज, भास्कर महाराज आये। माय पड़रे ते, नात्रा मायती करंट तो डगरगी छ इदे। आज समापति छ। ये गुड़ी छ आपणेरी श्री जगदंबा याडी सेवालाल महाराजेर मंदिर। पाणी घणो पड़रो, जरा पाणी संभाळन। वाघेर गांड साऱ्या तो।